धनी जइबू मम्मी धनी ए बार हर एक काम में मनु बाबा देवता देवी के काम बा। लइका ना होखे तो आ लइका हो जाऊ तो हमने के तो भखाता नहीं जा कि हे भगवान ए बार के युग में अगर नॉर्मल डिलीवरी हो जाए एको तो दुगोला को नहीं करे कमल बास कुंवर जी के कमलेश दे आती न तो पहले लइका का ना होखी तो लोग साधु संत के यहाँ जात रहे आ जाके बाबा लोग के गोड़े धोली कह के बाबा ए बाबा बिया भइला ढेर दिन हो गए लइका नइखे हो अब बाबा लोग का कर लोग की भभूति बना के दे दिया बुढ़िया बना के कोई किलो बच्चा चटी हो अमल किनियो के चटवाई हो बाकी कानवा में कहि लो कि खाली भभूति पर विश्वास मत करी हो तनी बेर बगर अपन हाथ को गोड़ चलई हां त्रिक त्रिक धा त्रिक त्रिक छुट्टी पर रहले हां ध्यान दो लंबा घिसले है लंबा पहले के गीत कुंदन भैया कोनो जनो के पाप कटत रह फिल्मी गीत गवा तब बुझाओ कि भक्ति गीत बाजता मंदिर पर बाज सके ए बड़ा भक्ति गीत या बाजता तब बुझाता कि लयदारी गौले बड़ा बाबा धाम के गीत सुन ली चाहे दशहरा के गीत सुन ली सुनी हमने के गार्जियन बड़ भैया हमने के कुंदन भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार देने राउरू देवी गीत बड़ा पुरान गीत हो दिनों में खाली सूचना को लेके हम ले याद पलल बाकी दिमाग पर नहीं चढ़ अच्छा अगले पर माफ करो बहुत बहुत रुपया पुरस्कार देने हाथी खाती को अभिनंदन जय जयकार पहले बाबा धाम लोग जात रहे तो श्रद्धा रहे डाक बम जाओ बोल बम जा भोईपरिया जा ए बड़ा स्कॉर्पियो से जाई जाता पिकअप सब ओही में सिलेंडर चूल्हा आलू लादू में आटा लादू में हो जाता लोग कुछ पहाड़ कहां बा वो जब गोइठा तुरल जी लिट्टी लगावल जा तले गड़िए पलट जाता लगावल लिट्टी अरे महाराज पहले के गीत रहे कुंवर जी को फिल्मी जनबला रेखिया उठान हो वो बड़ा का गीत फिल्मी गीत शायद फिल्मिया का नाम बेवफा सनम रहे कि सनम बेवफा मैंने बेवफा वाला गीत रहा कौन गीत रहा कि मुझको दफना करवा जब वापस जाएंगे साथ रफीबों के वो जश्न मनाएंगे कितना सुंदर गीत किया कहीं वहीं बात सकता आइए बारा के युग में यही लइया एगो ऐसा गौनी हार गाना गौले बड़ा अरे महाराज दुगोले में जाते तो मरे मारी हो ई त चलहाक व्यास है बुद्धिजीवी व्यास है ऐसे हम बता दे न त नया लइकन से हो त मरे मारी हो एही लइया पे गो लइका गौले कि ये हो सखी डर लगे एने मन झकला से अक्का जरा लगावल छोड़ी देनी है दो गोलावन के ताकला माने बाकी ना तब का मारा मारी हो जे अगर बुद्धिजीवी व्यास ना रहे बाकी गीतिए आई ऐसा गीतिए भी आई ये सुन गीतिए भी लई के कोनो तय न खे मन बाबा ना यही पता नहीं गणेश जी का हमने को बुलाए आ जाए अरे बाबा विघ्न हरवैया है मंगल के दाता है जहाँ जानी मंगल दूर भागेला मंगल के बारिश हो सब जाने ला मंगल के दाता है ए बाबा हो भगिया विधाता है
लालसा लगल बाटे बाबा राउर दर्शनवा के जोड़ी पैया मोरी बुझल चरणवा के लालसा लगल बाटे बाबा राउर दर्शनवा के संगम तिवारी जी प्रधान पद के प्रत्याशी दोबारा हमारा के पुरस्कार दिला बानी माता रानी रण मनोकामना पूरा करी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो लयदार के हाथ से रुपया हमनी के मिलता आदरणीय हमनी के नमो बाबा गोड़ लगनी आशीर्वाद के कामना बा अति प्रिय भाई बड़ी सुंदर नाल बादक हमार नगेंद्र भाई उपस्थित पड़ो सादर स्वागत बा राजू भैया के सम्मानित करो स्वागत करो आई तो हमार गुरु भाई है यहाँ के गाना हमनी के बन क के तब सुने ले जा बहुत अच्छा गाई ले एक ताल हम एक दिन ने सब छितौनी के जारी कार्यक्रम रहा बहुत अच्छा कपूर पार सरा बढ़िया नरो से दुश्मनी है बाबा हमार भारत कला प्रधान देश तबे गणेश जी के पूजा होता अनता गणेश जी के पूजा हो क्या पेट देखब त बुझाई कि आंगनबाड़ी का साला हाथी के मूड़ी आ तबो अग्र पूजा उनकर होता एकर माने कि हमार देश चित्र के ना चरित्र के पूजा करेला तबे न गणेश भगवान के दू गो मेहरा आज तक सुनले बनी कबो झगड़ा झंझट भइल हो ओइते बरा गौनइये में ना आवत रहनी नंबर बंद कर देले रहनी काहे जी नंबर बंद कर देले रहनी है उ त लाल जी भैया पर फोन पैनी हो के ब्याह जी नंबर बंद कइले बनी त कहले कि टेंशन हो गइल बा हम कने के करा है लेकिन कोई करा सका मेहरारू सन टेंशन हो अच्छा जानता नहीं का भइल का यहाँ के मौगी कुंवर भैया के कहले कि जी रवा देश दुनिया घूम के गावत तनी 60 वर्ष के हो गई आज ले रवा का नाम कमैले गीत गौनाई में नाम रवा कमैले कौन के रे अरे हम खुद जिला पार्षद हैं अगौ नहीं गाइले मार्केट में हमार नाम बा मुखिया संगे बैठिले सांसद संगे बैठिले विधायक संगे उठिले बैठिले मौगी कहवे कि एमे कौन बड़ बात बा तू विधायक संगे उठत बैठत होखबो मुखिया संगे उठत बैठत होखबो प्रमुख संगे उठत बैठत होखबो तू जकरा संगे उठल बैठल ओकरा संगे हम सूती ले हप उंगाई लगल अब इतने प्रतिष्ठा को भरने कहने के देहाती हम आई ना हम कहने के नाय भाई जवार के प्रोग्राम अच्छा लिया वो तो कैसे मनौनी है कुंदन भैया तब यहाँ कोई नहीं गणेश बाबा के मेहरारू देखता रिधि सीधी रमेश भैया आज तक झगड़ा झंझट ना भइल काजी की हाथ जोड़ी पड़ता नि पैया हो दर्शन बाबा कहिया हो बालक बोध हम मानिया बाबा आपके थामिला न बहिया हो बड़ी सुंदर कलाकार हमारा राजू जी है यहाँ खोली कुंवर जी है देखिए राजू आके लो देख ली थकाई नहीं महसूस ना होई
सादर स्वागत अभिनंदन करो हथिया के सूढ़ बाबा मुस्त बहनवा के ललसा लगल बात है बाबा रौ दर्शनवा के एगो झाल दे द मुकरदस भैया भूतनाथ भैया हमार बहुत बड़ प्रेमी बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल बने हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो मेन बिगड़ गई मेन मैं बिगड़ गई कोर्सो कहाँ चल गई